ताऊ, हेलमेट कहाँ है? हेलमेट कहाँ है? आमलेट। हे बेटी, बहुत दिन हो गए भूजा तो खाए। हे, मंगवा ले चार अंडों का बहुत। आमलेट नी, हेलमेट पूछ रही है, हेलमेट। हे बेटी, हेलमेट। ए बेटी, क्या बताऊं तुझे, ए तेरी ताई पे मांग गया था, पर कानों पर न टहल गई। कोई बात नहीं बेटी, आगे लेके आऊंगा। ठीक है ताऊ जी, ठीक है। एक काम करो, धूमा पर्ची दिखाओ। हाँ बेटी, क्या पूछ रही? धूमा पर्ची। चूमा पर्ची? लो, पूछ लो मैडम जी, धुम्मा पर्ची। ओ बाबू, मरवाएगा के मने, तू जरूर पिटवाएगा। अरे धुम्मा पर्ची मांग रही है, धुम्मा पर्ची, कड़े चुम्मा के चक्कर में फिर रहा तू। ए बेटी, वा भी नहीं कटवा रखी मुझे तो। अरे आरसी है इसकी, आरसी। क्या? अरे आरसी। क्या? आरसी। फांसी। ऐसी ऐसी औलाद हो रही है, फांसी तो मैं टीका का मरूंगा। अरे फांसी नहीं, आरसी बापू, आरसी। अरे वही तो कह रहा, फांसी तो मैं भी खा के मरूंगा। अरे इससे पहले खा के मर ले तू। ओ बाबू। हाँ। आरसी, आरसी के कागज मांग रही है। अच्छा। ताऊ, ना तो तेरे पास आरसी, ना तेरे पास हेलमेट, ठीक है, ना तूने बाइक का बीमा करा रखा, अब तो तेरा चालान पक्का कटेगा। हाँ ताऊ, अब तो चालान पक्का कटेगा तेरा, पक्का। क्या कहा? राम का नाम रटेगा? अरे बेटा, नौकरी छोड़ के बावला हो रहा। अरे मैडम जी, लगता है इसके सारे स्क्रू ढीले हो रहे हैं, अपने को ही बावला बना रहा है ये तो। अरे हवलदार, ढीले नहीं हो रहे, मेरे को लगता है गिर गया स्क्रू इसका। ओ बाबू, उसकी बात ध्यान से सुन ले। वो कह रहे हैं चालान पक्का कटेगा, पक्का। कड़े राम नाम ने ले रहा है तू। अच्छा, चालान पक्का कटेगा। हाँ। अरे मुझे सोचा नू कह रहा राम का नाम रटेगा। अरे बस सुन तो ले, वो क्या कह रहा, तू मन्ने जरूर पिटवावेगा। अरे फिर मन्ने कौन सा गलत बात कह दी? सबरा इतना जवान सुथरा छोरा नौकरी लग रहा है, नौकरी छोड़कर राम का नाम रटेगा तो बावला नहीं हो रहा? ये राम का नाम डपेंगे, तू तो और मरवाओगा, चल। होए, होए। अरे तुम दोनों बाप बेटा ना रहन दो, हमारा टाइम वेस्ट मत करो, चालान तो पक्का कटेगा। हे लाली, तू क्या कह रही? ए दोबारा बोल। ताऊ, मैं कह रही हूँ कि तेरा चालान पक्का कटेगा, पक्का, पक्का, पक्का। हे बेटी, ए कच्छा तो कल ही कटवा के आया, ए दर्जी पर नाप दे के आया, ए पूरा 17 रुपए मीटर ले आया था, 17 मीटर। मैडम जी, ये तो अपने दिमाग की दही कर देगा, इसका स्क्रू कस ना दूं मैं? दही? मुझे तो लगता है आज ये ना मुझे आधे घंटे में पागल कर देगा। अरे बेवकूफ, मैं चालान काटने की बात कर रही हूँ, कच्छा बीच में कहाँ से आ गया हवलदार? अरे समझा इसको कुछ। ओ मेरे बाप, सुन तो ले, वो क्या कह रही है। अरे तू चुप हो जा, वो सही कह रही है, मैं उन्हीं की सुन रहा हूँ। और मैडम जी, लगता है इसको कच्छा पहराना पड़ेगा मेरे को। पहरा दूं के? कड़े बात आ रही है यहाँ पे, कच्छे की बात कहाँ आ रही है? और? ओ चालान कह रही है, पक्का कटेगा मेरे बाप, पक्का चालान काटेगा। अरे ले जा इसको कहीं, वहाँ गला दबा दियो, हमारे सामने ना दबा। अरे रुक जा हवलदार, इसकी तो लाइट भी कोनी काली। साली, हाय हाय। अब ए बेटी, मेरी साली तो इतनी सुथरी थी। ए, जब केले एक दर्जन लेकर जाया करता, तो दूर से न्यू कहा करती, "जीजा आ गया, जीजा आ गया।" और दिखे, उसकी शकल देख के मेरा बस 2 किलो वजन बढ़ जाया करता। जमा बस न्यू सोच ले, हेमा मालिनी थी, हेमा मालिनी। अरे तू, तुझे सुनाई नहीं देता क्या? मैं कब से कह रही हूँ तुझे। एक बात बता, ए साली तो मेरी, ए तू क्यों लाल हो रही? हवलदार, पूछ। अरे सुनाई कोनी दे रहा तेरे को? अरे तुम ही तो कह रहे साली, साली, साली। अरे साली नहीं, ये लाइट भी नहीं है काली। लाइट पूछ रहा है, लाइट, या तेरी जो मोटरसाइकिल की लाइट काली कोनी। ओ साली, ओ मेरे बाप, सुन ले, क्यों छिदवावेगा तू मन्ने? हो, कोई बात नहीं है बेटी, इब का माफ कर दे, आगे करवा लूंगा पीली। अरे पीली कोनी, काली, बाप मेरे काली, चुप चुप कर, और से खंडा दूंगा मैं। अरे काली करवा लूंगा, फिर क्यों मेरे कान खा रहा, मुझे क्या ऊंचा सुना है? हवलदार, चेक कर बाइक। मैडम जी, प्लेट भी कोनी। अरे ताऊ, नंबर प्लेट भी कोनी लगा राखी पीछे। मुंदा लेट। अरे मुंदा लेटाऊंगा तेरे को मैं। मैं कह रहा हूँ, नंबर प्लेट कोनी लगा राखी पीछे मोटरसाइकिल पे। ए बेटी, ए समझा इसे। ए मेरी क्या उम्र है मुंदा लेटने की? ए मेरा मारते हुए तुम अच्छे लगोगे? अरे समझा इसको यार कुछ। ए तुम्हें शर्म नहीं आती, एक बुड्ढे को मुंदा लटा के लठ मारोगे? अबे चुप! तुझ जैसे 420 ना मैंने बहुत देखे हैं, जो बहरा होने का नाटक करके चालान से बच जाते हैं। तू चाहे आज गूंगा बन, बहरा बन या दिवालिया बन या पागल, मुझे इससे कोई फर्क नहीं पड़ता। तेरा चालान कटेगा तो कटेगा। और सुन, तेरे बाप को है ना अच्छे तरीके से समझा ले, वरना तुम दोनों को डंडा परेड से ऐसा छेतूंगी ना तो नानी दादी सब याद आ जाएगी तुम्हारी, समझ गया? समझा इसे। ए गली बनेगी। अरे तू कागज लेके आ इसके, गाड़ी पॉन्ड करेंगे। अरे कौन सी गली बनवा रहा, के जहाज उड़ाएगा, उसकी सुन तो ले, वह नंबर प्लेट कह रही है। अरे वा तो बात ठीक है, या तो नू कह रही गली बनेगी, और गली की रिपोर्ट किसने दी? अरे किसी ने नहीं दी, किसी ने नहीं, ओ मेरे बाप, किसी ने नहीं दी। अरे किसी मंत्री ने कोनी दी, तेरे समझ कोनी आवे, भेजे में के भर रखा था रे, सुनाई कोनी तो बोले टांट। हवलदार, तू इसकी बाइक बाउंड कर, बाउंड, बाउंड, बाउंड। ए ब्याह कर। ए बेटी, ए मेरी क्या उम्र रह रही है दूसरा ब्याह करने की? और मान लिया, मन्ने तेरे कहे पर दूसरा ब्याह भी कर लिया, और मुझे कहाँ बड़ने देगी तेरी ताई घर में? और बेटी, अगर जो उसका दो चार बालक होएगे, ए, मैं तो जमा कहाँ ते कमा के खुआऊंगा? अब यू कानून क्यों मेरे पीछे पड़ गया कि ब्याह कर, ब्याह कर, ब्याह कर? अरे ताऊ, नीचे उतर तू, बंद कर, ठोक दूंगा तेरे। अरे नहीं, नहीं, हवलदार, ठंडे दिमाग से काम ले, शांत रह, शांत। पिस्तौल दे, मैं गोली ठोक दूंगा तेरे टकले में। ओ ताऊ, तेरे हाथ जोड़े, तू जा। अरे तू जा। ए, क्या कह रही, चा? अरे ताऊ, मैं तेरे हाथ जोड़ूं, तू अड़े ते जा। ए, क्या कह रही, चा? ए बेटी, ए तेरा बहुत भला हो, बड़ा दुखी हो कह रहा। ए थोड़ा सी ना चीनी कम डलवाइयो, ए मेरा थोड़ी सी शिकायत है शुगर की। अरे बेटी गरम हो, और साथ में मटर और मंगवा लियो। ए दिखे बहुत दिन हो गए, और कानून यू बहुत अच्छा काम कर रहा है। अब इस कागज भी पूछा है, और जिस पर कागज है, उसको चा भी पूछा है। बहुत भला होगा बेटी, तेरा तो बहुत भला होगा। अरे कड़े जा रहा है, चा नहीं पूछ रही, नू कह रही है, जा, जा। जा? हाँ। अबे राड़ा के धार ले रे। मार ले, कर ले, अरे जा। स्टार्ट। अरे जा रे ताऊ जा। पीता चा, चा। लाता हूँ तेरे को कॉफी। और हवलदार, तू पागल हो रहा है, जो मेरी पिस्तौल छीन रहा था उसे मारने के लिए? अरे, मेरा दिमाग सातवें आसमान पे चढ़ गया था, मैं तो गोली ठोक देता मैडम उसको। अरे, गोली ठोक देता तो तेरी जिंदगी और तेरी नौकरी दोनों चली जाती, समझ गया तू? ऐसे दो चार और आ गए तो मेरी नौकरी वैसे ही चली जाएगी। एक काम कर, चुपचाप खड़ा हो जा। हे भगवान। हवलदार, वो बहरा आ गया, छुप जा, वरना दिमाग खा जाएगा। ए रुको, ए रुक जाओ, ए क्या बिगड़ी पड़ी, इसको देख लो मेरे। अरे वो लोमड़ी बरगे मुंह वाले। ए बेटी, हाय, ओहो, बेटी, बहुत दुखी होकर काढ के ल्याया सारे कागज। तेरी ताई ने पता नहीं सबरी ने कहाँ कहाँ धर रखे थे। पहले तो या आरसी पूरे कट्टे में धरी थी, संदूक में। ले भाई, ओ भाई, देख ले। अरे ओ कानून के रखवाले, देख तो ले। हाय हाय। ओहो, ओहो। अरे या इसमें अकेले धूमा पर्ची रखी 10 साल पुरानी भी, वो भी देख ले भाई। ओहो। और यू रहा मेरा लाइसेंस, लाइसेंस भी देख ले भाई। अब तो शांति पड़ गई होगी। अरे, बहुत दुखी करा इस लुगाई ने। अरे, ये कागज ऊपर धरने के, अरे, उसने सुसरी ने संदूक में धर रखे, और एक संदूक के अंदर दूसरा, एक और संदूक। तब मुझे देर लगी भाई, यानी मैं कागज तो सारे ले आऊँ। और वो हेलमेट, हेलमेट मांग्या, न्यू बोली, वो तो ऊपर धरा छत पे। मैं बोला, कदी मैडम चली जा, मगर न्यू कहेगी, बुड्ढे पे एक भी कागज नहीं था। मैं तो कागज दिखाने वास्ते पूरे के पूरे ले आया। और बेटी, हेलमेट आगे है, दिखा दूंगा, राजा मैं चिंता नहीं। और बताओ, अब तो खुश हो? ए, बोलते क्यों नहीं? क्या बिजली पड़ रही? अजीब कटगी। हाँ? ए, कुछ बोल भी रे, कदी ये बोलते हो और तुझे सुनाई तो देता नहीं, कान साफ कर लो। हाँ? अरे क्या बोल रहा? ए ताऊ, ये जोड़े तेरे दोनों हाथ और अब तू यहाँ से फूट ले। ए सूट ले, ए बेटी, ए तेरी ताई पहरे करती कदी सूट। ओहो, सूट पहर के क्या चाल चले करती, ऐसी लगे करती जैसे मोरनी जा रही जंगल में ना घूमती हुई। और मेरी क्या उम्र है भैया सूट पहनने की? और तेरा ज्यादा जी करे तो दे दे एक आधा सूट, तेरी ताई को पहरा दूंगा, फिर वही चाल बढ़ेगी उसकी। अरे मैडम जी, बोल के क्यों पंगा ले लिया? अरे यहाँ पे डेरा जमा के बैठ गया, ना बोलूंगी तो जाएगा कैसे? आपां चालां। चल, तू बैठा रहे यहाँ पे, हम चले। अरे कहाँ जा रहे? मैडम जी, पकड़ रखा है। अरे कहाँ जा रहे? अरे ताऊ, छोड़ दे इसने। इसने छोड़ दूं? अरे ताऊ को सही सुना पहली बार। क्या? अरे छोड़ दे इसने। मन्ने छोड़ दे ताऊ, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। कोट दे। अरे ठंड कोनी इतनी, कोनी कोट पहनू, मन्ने छोड़ दे तू। अरे कोट मेरे धोरे कहाँ धरया? अरे क्यों आफत गले लगा ली तू मैडम जी? चुप हवलदार, मुझसे सेंस से बात कर, तू करके बात कर रहे हैं आप। मैडम जी, इसने दिमाग का दही कर दिया, क्या करूं मैं? ताऊ, तू यहाँ से फूट ले, चला जा। अरे जा मेरे बाप, जा। आप मेरे ते भी आप कह के बोलना, देख कितनी प्यारी पुलिस है। ए, धन्यवाद ऐसी पुलिस का, जो आम आदमी ने भी आप कह के बोलना। हवलदार, अगर ये 1 मिनट में यहाँ से नहीं गया ना, तो मैं सच में चक्कर खा के बेहोश हो जाऊंगी। ओहो। ताऊ, साइड में हो ले, गाड़ी पे बैठना, हमने जाना है यहाँ से। खाना है? खाना नहीं है, हमने यहाँ से जाना है, जाना है मेरे बाप, जाना है, जाना है, जाना है। ये क्या भूतनी सी बड़ रही थारे में तो। अरे ताऊ, तू कागज ठा अर घरे जा। जे ले जा, जे तगमो ले जा थारा, जे ताई ने दियो, घरां ले जा। हाँ। दवाई लियो। अरे मेरे बाप। अब हमें दवाई खाने की जरूरत है? क्या? लेके जा, दफा हो जा। हवलदार, मैडम, मैं जा रही हूँ। आपने मेरा बाप देखा? अरे ये रहा तेरा बाप, और ले जा तू इसे यहाँ से, कब से हमारा दिमाग खा रहा है। मैं तो आपसे एक रिक्वेस्ट करना आया था। बोल। पता नहीं ये गांव वालों को के कह के आया और लठ लिए इसके पीछे फिर रहे हैं। आप एक काम करो ना मेरा, कुछ दिन मेरे बाप ने अपने थाने में रोक लो ना।